का कहे, का कहे गा गोड़ाइत? रावण जलाए बर राम चाहिए? दशहरा के सबो भाई बहिनी, दाई ददा मन ला हार्दिक शुभकामना हे मोर तरफ ले। हाँ, त ए साल के रावण ह बन गे हे, त राम लक्ष्मण सीता मन तियार हे ना रावण ला जलाए बर? हाँ, मैं ह तो जलाहूँ रावण ला, हर साल ले जलात आत हों त। ये साल भी मोर धाक ह रही यार। ये साल भी मोला फेमस होना हे ना, त ये दारी तो बने तियार होए रहना हे, भारी मजा आही। आसपास के गांव वाला मन घलो आही त बने तियार रहना हे। ये साल मैं ह राम बनना चाहत हों, मैं ह। तैं ह हर साल राम बनत आत हस। आखिर म हमू ल फेमस होना हे जी। हम चाहत हन कि हमू ल गांव के लइका लइका मन चिन्हे। हे, तैं कइसे बनबे? मैं ह हर साल बनत आत हों त, तैं अभी कच्चा खिलाड़ी अस, तैं नइ जानबे रावण ला जलाए। कभू अंते तंते ला जला पारबे त कइसे करबे? फिर का होही तोर? अलहन नी हो जाही? अउ वो जगह म कोठार बारी घलो हे त आगी वागी धर दिही त? वो मैं नी जानों, लेकिन मोला तो राम बनना हे। अउ रामलीला बर डायलॉग भी बढ़िया जान डारथों, त महू ला बनना हे। तुमन ये करा लड़ाई झगड़ा तो मत होवा गा। तुमन हमर गांव के माहौल ला खराब करिहा, इसना लड़ाई झगड़ा होइहा त। ये दोनों राम बनबो कहत हे त हमन का करबो? हमन ला राम बनना चाहत हन, हमन ला मौका देवा। अरे यार, अब तुहू मन शुरू हो जावा, सबेच कोई ला राम बनना हे। अब किसे करी यार, ये तो बड़ा लफड़ा हो गिस, सबेच राम बनबो कहत हे। एक काम करत हन, तुच मन काबर राम बनिहा, गांव म अउ टूरा मन हे, तेहू मन ला मौका दे देथन। तेकर ले गांव म हांका पार देथन कि जेला राम बनना हे, ओहा अपन इंटरव्यू बर आ जाही। ठीक कहत हस, ठीक कहत हस। त जा रे, गोड़ाइत ला बोल दाबे, कल ले हांका पार दिही। हव, हव, हव। सुना, सुना, सुना ओ। जेला जेला रावण जलाए के शौक होही, अउ जेला जेला राम बने के इच्छा होही, ओ हर कल इंटरव्यू बर आ जइहा ओ। का कहे, का कहे गा गोड़ाइत? रावण जलाए बर राम चाहिए? ओतने बेर के गला फाड़ फाड़ के का चिल्लात हो रे? नी सुनात हे तोला? भैरा नी तो। सुनात हे गा, लेकिन मैं तो इसने पूछ देहेन। तोर ऐसी के तैसी, ते मोला का समझथस रे? है? चल बोल अब, का कहना चाहत हस, बता। त सही म रावण जलाए बर राम खोजत हे गा? बता ना। हव रे कलवा, हव, हव, काय का कहूँ तोला? त तो जांच ल पड़ही, कल ले जाबो त। हव, हव, महू जाहूँ कल ले, महू ला राम बनना हे, महू ला रावण जलाए के इच्छा हे, महू जाहूँ, महू। हाँ, ठीक, ठीक, चल त कल ले तैयार रहिबे, मैं बुलाए आहूँ तोला। हाँ त सब झन आ गे हे का? हाँ, हाँ, हाँ। हो। हाँ त भैया हो, मैं बता देत हूँ, अब राम तो एके झिक बनही, त तुमन म के एक झक ला मैं छांटहूँ, अउ ओकर मैं इंटरव्यू लेत हूँ, जे बढ़िया करही ओह भाई बनही ए साल के राम। हाँ, हाँ, ठीक हे ना भैया। त सबले पहली कोन ह इंटरव्यू दिहा बतावा? मैं दूँ, मैं दूँ। मैं दूँ, मैं दूँ। हाँ, मैं हाँ। अरे, तुमन तो इच करा शुरू हो जाथा। देख ताक के बोला भाई। लो, सबले पहला एक छेदा ती ले शुरू करा। झिथरा काती ले। लाइन के बाहर जाए देवा। हाँ, हाँ, मैं दूँ, मैं दूँ अगवा इंटरव्यू। हाँ, मैं इच्छा बनहूँ राम, मैं इच्छा। हाँ, हाँ, चल, चल, जादा झन ओती ओती मटमटात रह। चल अब रावण सही हाँस के बता। अरे कुकुर पिला सही नरियात हस। चल। चल कलवा, अब तोर पाही हे, तैं हाँस के बता। कछु खा पी के नइ आय हस का रे? रेट फेंका जात हे, हाँसे नइ सकत हस। हाँ, तैं हाँस के बता, मैं तो जानत हों तैं बनेच हाँसत होबे। अगले साल के राम बने रहे ना, त तैं बढ़िया हाँसबे, देखत हों। हा, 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 हा। हा, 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 हा। ये बात, यही तो चाहिए था, यही तो चाहिए था, ऐसा होना चाहिए। चल विमल, तैं हाँस के बता अब। कुकुर सूंघ दिस का रे तोला रे? आवाज नइ निकलत हे। कुकुर सही भूँके नइ सकस तैं तो। का रावण बनबे रे? हैं? का राम बनबे तैं? चल धनो, अब तोर पाही, तहूँ दिखा तोर टैलेंट ला। आह, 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 आह। आह, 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 आह। ये कइसे चिल्लाथस रे टूरा रे? बने धाक के साथ तो बोलत रहे, मैं बनहूँ, अइसे करहूँ, वो करहूँ। अभी का होगे? हाँ, त मैं सब कोई ला बतात हूँ कि ए साल के राम कोन बनही। त ए साल के राम तो अगले साल बने रहिस तेच बनही, बलराम दाऊ ह। बलराम दाऊ ह भी ए साल के राम बनही। हाँ, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। एहू साल मैं राम बनहूँ, एहू साल। हाँ।